जय धरम, जय धरम, जय सिरासीता, जय सिरासीता। इन्ना एम सुंदर नगर ख़ेख़ेल राँची नू बरचकादम और इसन जो ककड़ो लाता रई अइय्या ती होरमर बिद्दियर, एन बिद्दकन लेकिन मल ख़क्खरा। और ये बिरसू बाबस रअस, ये सबसे लास्ट नू ईस गे चाला आयो लॉकेट के रूप नू, लॉकेट के रूप नू बरचकी रई। तो इदी ख़क्खरा निंगा गे एकासे लग्गा लगी, एकासे निंगा महसूस लग्गा लगी? इवंदा इवंदा एम कम से कम एंगा लगी 100 ती बग्गे आलर बरचकादम। और होरमर करीब करीब बिद्दियर लेकिन मल ख़क्खरा, लेकिन निंगा गे लास्ट समय ख़क्खरा। तो नीन तेंगा। एंग्है कुन्दुरना सरना, उज्जना सरना, खेअना सरना, अंग अंग नू सरना, रग रग नू सरना, ख़ेंस नू सरना, चुट्टी नू सरना, खेड्डे नू सरना, हुरमी नू एंग्है सरना दिम सरना, दूधी ओंडकन अयंग ती, अयंग ती हूँ सरना दिम उरखा। जेतना भी ओना मोख़ा लगदन, सरना और सरना गही नामे तुरुम ओना मोख़ा लगदन, उज्जा लगदन। एंगा गे पूरा हिंदुस्तान कुद्दकन केरकन, तमाम विदेश हूँ केरकन, पड़ोसी पड़ोसी देश जितना भी रई हुरमी विदेश केरका रअदन, ईरका रअदन। एकासे बअनर का दुनिया कुद्दा, राजी राजी कुद्दा कि इय्या कला मइय्याँ कला, पहें के सरना लेखा धरम मा ख़क्खरो बअनर, से लेखे एंग्है जिया। मतलब अयंग ही कोख तिम बरचकी रहचा, आ बाकिन तिम एंगा गे ई सरना गही भावना कुरचकी रहचा, हुरमी धरम नू केरका रअदन एन, हुरमी धरम गही पूजा पाठ नंजका रअदन, ईरका खोजका बातचीत नंजका रअदन, यहाँ तक कि बिता आलर ती हूँ बातचीत नंजका रअदन, आरती तमकू चुन्ना मोक्का रअदन, लेकिन अन्नु एंग्है जिया नू सरना से चाला से चाला दिम रहचा, औंगे ना एंगा गे अनुभव रहचा, इसन एंगा मेन्ना नू बरचा, का इसन ककड़ो लाता रुक्की रई, ककड़ो लाता गही मतलब मने पुरखा पत्तिन ता उरखुका जे ककड़ो लाता नू दू भया बहिन बछरार आर गही बारे नू, हालांकि कुँड़ुख़र गही बारे नू, सरना धरम गही बारे नू बहुत लंबा चौड़ा कहानी अख़दन, लेकिन अवंदा लंबा चौड़ा पोल्लोन तेंगा, थोड़ा सा निमन शॉर्ट नू तेंगदन। तो एंग्है जिया एकसन मेहन कादन, विशेषकर सरना पूजा नना या सरना समाज गही बारे नू, तो एंग्है मनोभाव पूरा अइय्यम समर्पित मनी काली। एंग्है जिया और दूसरा तरह मला सोची, मझी मझी नू गा तनी मनी सोची, लेकिन मतलब 90% एंग्है दिलो दिमाग नू सरना गही रई। एन्ने चलते एन सोचका रहचकन कि एम इकला कालोम, एंग्है टीम नू नीकिम मला नीकी गे, नेका गे मला नेका गे जरूर एन्दरा मला एन्दरा दिम ख़क्खरो दिम ख़क्खरो। एन्ने एंग्है जिया नू अनुभव नंजका रहचकन। हालांकि इसन एंग्है संगेर हूँ रअनर, प्लस एंग्है संगेस गही रिश्तेदार नू रई तन पहले रिन फोन हूँ नंजका रहचकन। संगेस गही थ्रू नू, तो तिंकर रहचर कि इसन रई बअर की। तो एंगा गे बहुत अच्छा अनुभव मना लगी कि हाँ, एंग्है दिल नू, मन नू, शरीर नू सरना रई, औंगे ना चाला पच्चो एंगन पसिंद नंजा। जय धरम। तो ईस गही ख़क्खरा और साथ साथ नू ई मइया रई, एन्दर नामे मेन गे? इदे ई मइया गे ये मतलब सरजू नामे को ई मइया गे पखना ख़क्खरा, ये चाला आयो इदे गे एथरा लिया, फोटो एथरा लिया। और इन्ना एम बरचकम ई ककड़ो लाता नू चांदी के रूप नू एंगा कहाँ का? पुष्पा आयो गही और नम्है लड़का रअनर आर गही हूँ एथरा लिया गुट्ठी चांदी के रूप नू। और आवाज नू कुछ नू बरआ ली कि चितरंजन उराँव से चांदी के रूप नू ख़क्खरो बअर की, लेकिन का मल ख़क्खरा। कोई बात मला, एंगन बआ लगी कि नीन और बरा तब ख़क्खरो, दगेन बरनुम रओन, कोई बात मला। तो दगे। और एंग्है पुष्पा आयो इन्ना रई, आद बहुत गेच्छन ती एथरा लिया गे। लगी रई और देखिए अगुवाई बहुत कोहा अगुवाई रई, तो आदन थोड़ा सा बात बआ लगी। जय धर्मेस। इसन इन्ना बरचका आयो बाबा, इन्ना धर्म गुरु चितरंजन उराँव, इन्ना बहुत कोहा काम नना लगदस, बहुत सुंदर की बात हिके। इन्ना एम बरचकम ई सुंदर। सुंदर नगर नू बरचकम, तो ककड़ो लाता रहचा, तो असन एम अंड़सकम मला रे, एंगा गे चांदी की लॉकेट बहुत सुंदर ख़क्खरा। एथरा एकदम पूरा उरखा केरा। तो एन दिल, एन इन्ना निराजल ननर की बरचकदन, एन ओन टिप्पा इन्ना जल मल ओंडकादन। तो एंगन विश्वास चिच्चा और एन एकदम पूरा उरखा केरा, तो एन मल धरचकन अदिन एन। एन ईरकम वीडियो कमचकम कि एम बिनती प्रार्थना नंजकम और एम असन उक्काचकम। ओकर बाद नू मिख़र धर्म गुरु बाबा गुट्ठियर, ततरा केरकम, एमा बरआ गे ता लुप्त मंजा। हाँ, तो ए मया कर बहुत खुशी की बात है, बहुत खुशी की बात है। हाँ। निंग्है नाम है निंग्है? मुन्नी मिंज नी निरकी। हाँ, एकासे एथरा? एकासे एथरा? बहुत सुंदर है। कोहा लग्गल गे, ठका को मा लग्गे। और एंगा हूँ अनुभव मंजा कि इन्ना सामूहिक जब भी बरनर, तो नेकअम मला नेकअम ख़क्खरो तो फर्स्ट नू एंगा गेम लौकरा। अंगे ना एन बाचकन कि चितरंजन दादासिन एन ताय बाचा मन्नो। तो एन बेद्दा गे बाचकन, लेकिन धर्रा अन्नु मा ख़क्खरा बाचा, लेकिन अन्नु हूँ एंगा दिल मना लगी कि इन्दा बग्गे आलर बरनर तो नेका गेम जरूर ख़क्खरना चाहिए। है कि निंगा विश्वास नंदा के चबरचका नारा, अरे मा गे बहुत कुछ ख़क्खरा। एरा एंगा गे का पूरा विश्वास रई दिम, चिगड़ी पद्दा नू रहचकम अउला, एंगा शरीर नू चाला झंडा बरचकी रहचा, तो एंगा गे ऐसे भी विश्वास रई, तो हो सके एंगा चाला और मेख़ा लगी, नॉर्मल मेख़ा लगी से ले, मान ख़क्खरा गुट्ठी, तो लगे बढ़िया से एरके और विश्वास ननके, नम्है धर्म के प्रति जितना आलोचना गुट्ठी नन्नर, निंदा नन्नर, शिकायत नन्नर, अबड़ारिन होरमारिन समझा और अपन धर्म नू विश्वास नना, अपन समाज नू बरा और स्वर्ग लेखा और प्राकृतिक ही स्वभाव के अनुसार उज्जो तो कोत बड़ा बढ़िया लगो। जय सरना, जय सरना।